सांजुजेक मागणे नमान सडवणदाराच्या राखण्या भगवंत अंकवार मरियेच्या पती देवान आपल्या एकल्याच पुताक तुजे ताबेन दिलो. मोरयेन तुजेर आपलो विश्वास दवरलो. तुजे संगी क्रिस्त मुनीस जावन जियेलो. भगवंत जुजे तूं आमकांय बापोय म्हूण दाखय आनी आमकां जिवितांत वाट दाखय. आमकां कुरपा काकुळत आनी धैर्य जोडून दी आनी आमकां हर एका वायटांत तावन राख. भगवंत जुजे आमच्या आनी आमच्या फिरगस कुटुंबा पासत जेजू लागीं विनंती कर. आमच्या कुटुंबांनी देव भिरांत भावार्थ एकवट आनी माया मोग चडय. तुजे बरी आमच्या कुटुंबाच्या वडिलांनी आपली जबाबदारी वर्ते उर्बेन पाळोवंक तुजी मजत लाभय. आमेन. सर्गीच्या देवा बापा आमची काकूट कर. देवा पुता संसाराच्या तारोका आमची काकूट कर. देवा पवित्रज्ञा आमची काकूट कर. एक देवा आमची काकूट कर. भाग्यवान मोरिये आम्हा पासत विनंती कर. भाग्यवान जुजे आम्हा पासत विनंती कर. दाविदाचे नावार्थी कुळियेच्या आम्हा पासत विनंती कर. पात्रियार्कांच्या उजवाडा आम्हा पासत विनंती कर. देव मायेच्या पती आम्हा पासत विनंती कर. निष्कळंकारीच्या राखण्या आम्हा पासत विनंती कर. देवपुताच्या पोसक्या बापा आम्हा पासत विनंती कर. ख्रिस्ता जागृतकायेन सांबाळल्या आम्हा पासत विनंती कर. भाग्यवान कुटुंबाच्या वडिला आम्हा पासत विनंती कर. जुसे नीतिवंता आम्हा पासत विनंती कर. जुसे निष्कळवंता आम्हा पासत विनंती कर. जुसे शाण्या आम्हा
आमापासून विनंती कर जुझे ओ बोलवंता आमापासून विनंती कर जुझे बोकालत्या आमापासून विनंती कर जुझे बोपातेणीच्या आमापासून विनंती कर सोसनिकाईच्या आरशा आमापासून विनंती कर दुर्बळ काय सोमोकतेल्या आमापासून विनंती कर वावरड्यांचे देखी आमापासून विनंती कर कुटुंबाचे जिणेच्या श्रृंगारा आमापासून विनंती कर अवकारीच्या राखण्या आमापासून विनंती कर कुटुंबाच्या कांब्या आमापासून विनंती कर निर्भाग्यांचे बुजवणे आमापासून विनंती कर विडेस्तांच्या बोरवोशा आमापासून विनंती कर मार्तल्यांच्या शारती आमापासून विनंती कर देवसारांगियाच्या कारणा आमापासून विनंती कर पवित्रतेच्या पालका आमापासून विनंती कर देवाचे शिडी संसाराचे पाप काढतेले आमकां बोको सोम्या देवाचे शिडी संसाराचे पाप काढतेले आमकां दयेन आयकोम्या देवाचे शिडी संसाराचे पाप काढतेले आमची काकूट कर